डीजे क्रांति प्रियंका। अभी आप सुन रहे हैं राकेश लाल यादव को। होठ के लाली कान के बाली पिया लागत बारे कैसन कैसन कैसन। होठ के लाली कान के बाली पिया लागत बारे कैसन। हाँ कैसन ये जी कैसन कि तोहरा रूप के जैसन कि कतही देखनी न ऐसन। कि तोहरा रूप के जैसन कि कतही देखनी न ऐसन। मिक्स बाय राकेश लाल यादव। राकेश लाल यादव। अभी आप सुन रहे हैं राकेश लाल यादव को। रहेला मनमा दुखी रहेला पिया हमसे दूर हो। खुश हो जाला मनमा देखी पिया के पास हो। हमर मन करता करी तो से प्यार हो। कहम बायसन जाए पड़ी दूर हो। जाए पड़ी रटस पिया मानी न बतिया काटी न हमारी बतिया। हाँ बतिया हाँ बतिया। कि तोहरा रूप के जैसन कि कतही देखनी न ऐसन। कि तोहरा रूप के जैसन कि कतही देखनी न ऐसन। राकेश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बनारसी वैसा होंगे।